त गाइस मन, बाहर से देख सकत हो, ऐसे दिखत हे मामा घर हर। ए जेसीबी चलत हे, ए दे पोताई के काम चलत हे। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के छत्तीसगढ़िया टूरा डायमंड, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। त गाइस मन, ए दे हमर घर, और तुमन ला ना गाड़ी के आवाज़ सुनाई आत होही चार पहिया के, ठीक है। अभी मैं जस्ट नहा के सके हूँ, त चार पहिया के आवाज़ आत होही, यानी कि वो साइड जेसीबी चलत हे, ठीक है, माटी वाटी डुहारत हे। तो गाइस मन, तुमन ला बता देता हूँ, मामा के शादी होथे 15 अप्रैल के, तो मिट्टी विट्टी ला ना प्लेन करत हे, ठीक है, ओती के, ताकि पहुना मन आही, खाना वाना खाही ना, तो बैठही ओकर बर। त गाइस मन, चलो चलथन और देखाथन। त गाइस मन, ये रहे हमार घर, और मामा घर न यहाँ ले कम से कम 200-300 मीटर हे, और गांव में ही मोर मामा घर हे, काबर ओकर वीडियो मैं बना देहा, ठीक है। चलो फिलहाल चलथन, का का काम चलत हे बताहा तुमन ला, ठीक है गाइस मन। तो चलो चलथन। नहीं, हाँ भैया, वीडियो बनात हँव भाई। हाँ भैया, हाँ भैया, जेसीबी और मेन ड्राइवर भी बैठे हैं क्या भैया? जेसीबी चलत हे। त गाइस मन, काम चलन दव। देखो, ये जमीन ला प्लेन करिन हे, दिखात तुमन ला। ये दे एला देख सकत हो, अभी एला पूरा प्लेन कर दिन हे। ये साइड से लेके यहाँ तक, और अभी जेसीबी चलत हे गाइस मन। और ये साइड ला भी थोड़ा सम करही, ताकि मेहमान मन आही ना, त खाना पीना, उठना बैठना ओमन के अच्छा से हो पाही। ठीक है गाइस मन, पहले ऐसे रहिसे ना, मिट्टी मिट्टी गोदाय रहिसे, अभी प्लेन करत हे ओला। तो चलो, का का करत हे अंदर, तुमन ला बतात हूँ। जेसीबी तो चलत रही अभी फिलहाल। आना, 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 आना। वो क्या करा रहे हैं बता तो, जेसीबी वो चल रहा है ना, जेसीबी, तो क्या करा रहे हैं बता तो। क्या करा रहे हैं? वहाँ काम कर रहे हैं। तो कुछ होगा कार्यक्रम घर में? हाँ? कुछ होगा कार्यक्रम घर में? हाँ। क्या होगा? कुछ नहीं होगा। कुछ नहीं होगा? बड़े पापा की शादी है क्या जो? हाँ। तो? शादी है। हाँ। और दूल्हा राजा ये है और मेरी दो नानियाँ, ये देखो, पुन्नू सेठ और पूजा सेठ। नो रिएक्शन इनको, ये लोग कोंदी हैं, देख सकते हो, कुछ नहीं बोलते ये लोग। त गाइस मन, ये हरे मामा घर, ठीक है, देख सकत हो पीछे, और तुमन ला घर अंदर लेके चलथन, का का करत हे बताहा। तो ये दे मन के घर, ये दे मामा सोए हे, और ये दे ये साइड कलर वलर हो गए, ठीक है गाइस मन। और ये दे कलर करत देख सकत हो, ये दे एला पोतही गरम पानी वगैरह। एती चलत हे पोतई के काम, नानी और दीदी मन। त गाइस मन, देखो बाहर से ऐसे दिखत हे मन के घर, मामा घर। त गाइस मन, मामा घर बाहर से, त गाइस मन बाहर से, त गाइस मन त गाइस मन, बाहर से देख सकत हो, ऐसे दिखत हे मामा घर हर। ये दे कलर वलर करत हे, ओ दे भी करत हे, ठीक है। ऊपर सीढ़ी साइड ला भी कर दे, देख सकत हो छत ला, और अभी काम चलत हे कंटिन्यू। त गाइस मन, तुमन ला बतात हन, और बाहर से कुछ ऐसे दिखत हे गाइस मन, मामा घर देख सकत हो, काम चलत हे अभी। त गाइस मन, जेसीबी के काम अभी चलते रही। अरे मोर नानी मन ला एक बार अउ देख ले रहो, ये हरे मोर मेन नानी, ए मोर दो झन नानी अउ दो दूल्हा राजा ओती बैठे, ठीक है। तो गाइस मन, अब मैं जात हूँ घर, ठीक है, बहुत टाइम हो गए ना एकन। तो गाइस मन, पल पल के खबर देत रहा मामा के शादी तक, और आगे के भी ब्लॉग बनाहा मैं। तो गाइस मन, वीडियो कैसे लगिस कमेंट में बताहा, और अगर चैनल में नया हो तो सब्सक्राइब कर दो। मिलथन नया वीडियो में, तब तक के लिए बाय, जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।